निकले, क्योंकि आदमी कतई जतन कर ले सज्जनो, होणा तो होणा नी रहे। लाख कोशिश कर लो, होणी ने कोई नहीं टाल सके। किस्मत में आधी रोटी लिख दी, बीने पूरी करबाळो कोई कोनी, और पूरी लिख दी, बीने आधी करबाळो कोई नहीं। कारण जो बेमाता ने लेख लिख दिया है, वे तो होणा ही होणा है। मात पिता ने बैठाया कवड़ में, सरवण लियां फिरे। अरे बोई तो मामो और बोई भाणजो और मामा रे हाथां ऊं मरे। तो कठे जरूरत ही सरवण ने पाणी लावण की, अरे कठे जरूरत ही राजा दशरथ ने बाण चलावण की। क्यूं तो बाण बावे मामो और क्यूं जावे भाणजो, लेकिन बेमाता रा लिख्योड़ा लेख है। सीता हरण मरण दशरथ री, वन वन राम फिरे। कठे जरूरत ही राम जी ने वन में जाणे की, लेकिन पिताजी री आज्ञा रो पालन कर्यो। तो महात्मा समझावे रे भाई, पांडवां रा रथ रा हागड़ी भगवान कृष्ण हा जका में ही विपत्ति पड़ गई। तो भगवान हाता जको ई कष्ट ही, क्यों कर्मां रो कष्ट आदमी ने भोगणो पड़े। अपने बीच में भाई साहब रमेश जी मिर्धा पधारे हैं रामनगर से। निवेदन करना चाहूँ, मंच पर आएं और अपनी हाजिरी दें। रमेश जी मिर्धा, singer Ramesh ji Mirdha, please come on the stage, I am waiting for you. आएं, मंच पर आएं। ये सार्वजनिक मंच है, कोई भी भजन गा सके, क्योंकि म्हे तो सालों साल हाजिरी देवां और दिया राखां। आप आए हैं, हमें भी आप दो भजन सुनाएं। भाई साहब रमेश जी मिर्धा, बहुत ही उभरते सितारे रमेश जी मिर्धा, बहुत बहुत साधुवाद आपका, बहुत बहुत धन्यवाद। जोरदार तालियों से स्वागत।